शुरुआत कढ़ाई में तेल डालने के साथ। राम राम जी सारयां ने, स्वागत है आपका म्हारे एक और मिनी व्लॉग में। आज मैं बनाऊंगी अरवी की सब्जी और मैंने कर दिया था उसके लिए मसाला तैयार। आप भी मेरे चैनल को कर लो फॉलो, सब्सक्राइब, लाइक, कमेंट, शेयर ज़रूर करा करो और जल्दी से जल्दी कर लो मेरे चैनल को फॉलो। फिर मैंने डाल दी थी उसमें अरवी और अच्छे से मसाला मिक्स कर दिया था मैंने और फिर मैंने ढक दिया था सब्जी को। मैं बनाया करूँ सूखी सब्जी, आधे पानी डाल के बनावे, मन्ने नहीं अच्छी लगती है। फिर मैं लगी थी आटा लगाण, मखा तब तक सब्जी बने इतने में आटा लगा देती हूँ। फिर मैंने लगा दिया था आटा और ढक दिया था मैंने आटा। फिर लागी थी मैं रोटी बनाण। मैं बनाऊँगी सिंपल परांठे, बना दिया मैंने सिंपल परांठा। और तब तक बीच बीच में मैंने सब्जी भी देख ली थी, सब्जी भी मेरी बन के होगी थी तैयार और बना दी थी मैंने परांठे। और फिर मैंने रख ली थी अपने लिए चाय, और चाय भी मेरी उबल के होगी थी तैयार और मैं आ गई थी अपने कमरे में लेके। फिर मैं लगी थी बच्चों ने तैयार करने। आंसू तो नहा ली थी, फिर परी का भी कर दिया था मैंने चुंडा, आज परी करके गई है एक चुंडा। फिर मैं आ गई थी रसोई में। आने के बाद की मैंने बर्तन मांजने की तैयारी और मैंने फिर रगड़ रगड़ के बर्तन धो दिए थे। बर्तन धोने के बाद फिर मैंने कर दी थी यहाँ की सफाई। सफाई करने के बाद फिर मैंने अच्छे से यहाँ सिंक भी मांज दिया था और कर दी थी अच्छे से साफ़ सफाई। और फिर मैं लगी थी बर्तन लगाने और बर्तन लगाने के बाद फिर मैंने की मिक्सी की सफाई। इसमें भी कई दिन हो गए थे कपड़ा मारे, क्यों एक आधा दाग लग जाए ना, फिर बिल्कुल अजीब सा हो जाता है। आजकल मौसम ऐसा हो रखा है, कुछ लगने के बाद ऐसे अजीब सा दिखने लग जाता है। फिर मैंने इसको कर दिया था अच्छे से क्लीन और मैं लगी थी झाड़ू लगाने। मैं झाड़ू लगा रही थी, इतने परी और भी चली गई थी वे। वैसे तो उनकी बस आती है 7:30 बजे, वे निकल जाती है घर से 7 बजे। वे खेलती हैं अपने घेर में जाके आराम से। मैं जा ली थी और फिर मैंने भी फटाफट झाड़ू लगा दिया था। थी टूंटी और टूंटी के नीचे भी मैंने लगा दिया था टब। मखा भर जाएगा, एक टब भर लेंगे और एक बाल्टी भर लेंगे, वैसे टंकी तो भरी रहती है। तो ये वे सरकारी टूंटी आती है, क्योंकि आज है बीरवार, आज भरेंगे थोड़ा पानी, क्योंकि आज ना तो कपड़े धोने हैं और ना ही पोछा पाछा लगता। बीरवार को ना कपड़े धोते और ना ही पोछा लगाते हैं। और फिर मैंने फटाफट लगा दिया था यहाँ को झाड़ू, और झाड़ू लगाने के बाद फिर मैं आ गई थी बाहर आंगन में। फिर मैंने आंगन में को भी झाड़ू लगा दिया था। आज तो मैं गेट भी नहीं धोऊंगी, क्योंकि आज पोछा नहीं लगाते और ना ही मैं गेट धोए करती बीरवार ने। फिर मैंने लगा दिया था अपने कमरे में को झाड़ू। और आज के लिए इतना ही। आपको हमारा व्लॉग कैसा लगा, कमेंट शेयर जरूर करके ज़रूर बताइए। और फिर मैं भी नहा धो ली थी, अपना बैठ गई थी आराम से, फिर खा लिया था हमने भी खाना। मैंने थोड़ा सा रेस्ट और फिर बज गए थे 2:30 और फिर बच्चे भी आ गए थे स्कूल से। बच्चों ने किया अपना होमवर्क, मैंने भी तृप्ति का होमवर्क कराया। और आज के लिए इतना ही।